चटनियाँ होत का का हे तेला, ठीक है। अभी अलगर भीड़ हवय, अउ हमन भी भीड़ में ले रेंगथन। आज मोर बहिनी अउ मैं करके सेम सेम पहने हन, त देख सकत हा गाइस। अउ हेलो कर दे। हेलो। मैं हा ये साफी ला ओढ़े हूँ, काबर कि मोला थोड़ा सा ठंडी ठंडी लगत हे, अउ मैं हा स्वेटर नहीं लाए हूँ, मोर बहिनी ला लगत हे बल्कि। नहीं लगत हे मोला। नहीं लगत हे बोलत हे संगवारी हो हा। त देख सकत हा मोर दीदी कर स्वेटर नहीं है। वाह, एकर मस्त आथे। चला तेकर एक पोज मार लेथन। हमर फिर से अपन औकात में आ गिसे, पहुंच गे रे, 20 रुपया सेल करा। ये देख, पहुंच गए भाई लोग, है जा। अपन असली औकात में। Oh my God! अरे दीदी, तो पीला के भी बता ना इधर नीचे। घर गृहस्थी में इधर उन लोग का पीला, छोटा पीला, बड़ा पीला। हमारे यहाँ से हर एक माल 20 रुपए में मिल रहा है, तो आइए और लेकर जाइए। वाला ला लेना, अब जीजा दिलाही कि नहीं, तेला देखथन। पूरा फैमिली सदमे में। अलगर हो गया जीजा। Time please, time please. चला, हमारे पंच साहब, हमारे रैजा गांव के पंच साहब मारने वाले हैं। गाजा, मोर जीजा एक नंबर। ओहो। आपको हार के कैसा लग रहा है, जरा बताइए। सारे फैमिली वाले लोग उदास हो गए हैं। और आपको कुछ उधर का गेम खेलना है? हेलो गाइस, आपको कैसा लग रहा है? आओ, छोड़ दो, बढ़ दो। आपको पैसा लेते हुए कैसा लग रहा है मैडम? बताइए, कहाँ तरह? ओकर बाद हमन पहुँचेन संगवारी हो झूलना साइड। त एकरा देखेन हमन झूला कि कौन कौन म झूलना है अउ कौन कौन म नइ झूलना। अउ एक जगह ऐसा झूला आए हे जेमा तो बिल्कुल भी नइ झूलना, लेकिन चला तुमन ला बतात हूँ। एह बहुत ज़्यादा स्टोरी में भी डलात रहिस संगवारी हो कि एमेर ज़्यादा नइ झूलना चाहिए, लेकिन मोर भाई ह ऐसा आदमी है जे कन्हू भी झूला ला देखथे त ओ शायद नइ सहाय, त ओह चल दिस। हमन ओला सब कोई ऑल the best करके भेजे रहेन, काबर कि ए झूला ला हमन पहले भी देख चुके रहेन कि कैसे होथे करके, ओ भी देख चुके रहिस, लेकिन ओला पसंद हे ये सब करना, मतलब थोड़ा अजीब अजीब झूला में झूलना। तो मोर सहेली भी गे रहिस हे, ओकर बगल में मोर भाई बैठे रहिस। फिर अच्छे से ओमन के सीट बेल्ट वगैरह ला ओमन बांधिन हे। ओकर बाद थोड़ा देर बाद स्टार्ट होने वाला रहिस हे, उतना ले मैं एमन ला, एमन के एक्सप्रेशन देखत रहेन कि अभी कैसे हे, उतरे के बाद का होथे करके। फिर संगवारी हो, ओमन के झूला चालू हो गे। अब मैं काही बताओ संगवारी हो, देख सकत हा आप मन एमन के रिएक्शन ला। काकरो बाल उड़ गे, काकरो चश्मा गिर गे, काकरो और कुछ तो काकरो और। फिर ये खतरनाक जगह ले निकल गे हन हमन नॉर्मल झुलवा की ओर। फिर हमन झूलेन नाव वाला। अउ ए है संगवारी हो हमर घर के, मतलब हमर फैमिली के सबसे छोटा बच्चा। अउ एला मैं कतना मुश्किल से जबरदस्ती ये जो कान में है ना, ओला पहनाए रहेन, ताकि मोर अच्छा फोटो या वीडियो बन जाए। अउ एला मैं हंसे बर बोलत रहेन, बट मजाल है कि ये मोर सामने में हंसही। एला तड़पाए के अलावा कुछ करना नहीं है। मोर बात नहीं मानिस त मैं एला पहुंचा देहेन सीधा झूला में, जबरदस्ती बैठाएन, बट ए तो बहुत ज़्यादा खुश हो गे। ओकर बाद बढ़ेन हमन दूसरा झूला की ओर। मोला झूला बिल्कुल नहीं पसंद संगवारी हो, बट मोर फैमिली के वजह से मोला जाना पड़त रहिस हे जबरदस्ती, लेकिन बहुत मज़ा आत रहिस हे एमन के साथ में। और हमन एकरा ले भी उतरेन और ओकर बाद गेन हमन थोड़ा आगे, जेमेर मिलिस हमन ला एक ठो स्पेशल चीज। एला तो आप सब कोई बिल्कुल ही जानत होइहा, मैं तो छोटे रहेन त बहुत ज़्यादा ए वाला ला करात रहेन। शायद एह मेहंदी ए, लेकिन नकली वाला मेहंदी ए, जल्दी एकर कलर उतर जाथे। बट देख सकत हा मोर शौकीन दीदी ला, एह अपन हाथ में तो बनइस बनइस, और हमर एकरा जितना फैमिली मेम्बर्स रहिस, एला देख के सब कोई बनाने लग गिस हेवय, काबर के बहुत ही ज़्यादा अच्छा प्रिंट होत रहिस हेवय। ए शायद काका के कमाई ह हमरे वजह से होइस ओ दिन। काबर कि एक के बाद एक हमन सब कोई बनाने लग गे हन, मोर छोड़ बाकी सब कोई बनाइन। ओकर बाद मोर दीदी रिक्वेस्ट कर करके मोर जीजू ला भी, मोर जीजू के हाथ में भी बनवा दिसे। फिर दोनों कोई शो करत रहिन हे, बहुत ही अच्छा दिखत रहिस दोनों जी के हा, देख सकत हा। ओकर बाद हमर जीजू के बेटा हे जो बड़े बेटा, वो भी कराइस। हमर पुरवा, ओमन ला सब झी ला देख के पुरवा भी कूद दिस। बात ऐसा है कि पुरवा ला कुछ छांटना नहीं आए, तो पीछू में जो व्हाइट कलर के पहने हे ना मोर मामा के बेटी, ओला पसंद आए रहिस एक ठो बटरफ्लाई, ओकर ला चुरा के पुरवा लगवा लिस हे। फिर ओह दूसरा बटरफ्लाई खोजिस संगवारी हो, काबर कि मैं एती शूट करत रहेन त मैं ओकर बर डिसाइड नहीं कर पाएन, तेकर कारण। और पुरवा के हाथ में बहुत ही ज़्यादा अच्छा लगत रहिस हे बटरफ्लाई हा। रुका रुका, तुमन ला नज़दीक से दिखात हूँ, शायद नज़दीक से और अच्छा दिखी, काबर कि दूर से उतना अच्छा नहीं दिखत हे ना। और ये देखा संगवारी हो, पूरा टैटू की तरह नज़र आत हे तो। अउ मोर भाई ह मोर बहन ला एक ठो मस्त नाम लिखाए वाला गिफ्ट करिस हे। ओकर बाद भी हमन बहुत सारा मस्ती करेन, कुछ खाएन, बट ओला मैं शूट नहीं कर पाए संगवारी हो। त आप मन मोर व्लॉग में ऐसे ही बने रहा, मैं डेली व्लॉग आप मन बर लेके आत हूँ। अउ यह बहुत दिन से एडिट नहीं होए रहिस, त एला मैं आज पोस्ट करत हूँ संगवारी हो। त फुल सपोर्ट करा अउ मोर चैनल सब्सक्राइब करा जेमन नया हवा। मिलथन मोर नेक्स्ट व्लॉग में।